ବାଳ ମାଇକିନା ରାତିଟାକୁ ପାଡ଼ୁଛି ବାଡ଼ଉଛି ଫେରେ କାମ ଧନ୍ଦା କିଛି ନାହିଁ ନା ମୋର ରାତିରେ ଟିକେ ଶାନ୍ତି ମଣିଷ ଶାନ୍ତିରେ ଶୋଇ ଦେଉନି ଭାଇ ସିଧା କାମ ପାଡ଼ି ପାଡ଼ି ମୁଁ ଲୁଙ୍ଗି ଫୁଙ୍ଗି ଫଟେଇ ସାରୁ ବାଡ଼ୁ ବା बाल तुम क्या माँ मरूंगी ना माई ना मैं सोई नहीं तू बाहर घर भांगी भांगी मोर गला जीवन चक्का नयन शला काली राति बेले बेटियार गोटे कि भाभी चिंता कर माइकिना पाड़ी पाड़ी मो लुंगी पड़ी सारे शोई पड़े राति बेले बेटियार भांगी चिंता कर भगवान I believe I can fly. तुमको नती देली ये बाहर दिन तू जो आज पाड़ुचु तो कौन कहलानी मोर 100 लुंगी तू चिरी सारे पाड़ी पाड़ी मन पका
जो थोड़े जो पाड़ी तू निया लगे देथिलु ये सुनु बड़ झील फोन करला गोटे काम करू खाली सकाळू टिके जा ता सासू को हरण सुनथि ता सासू को झियो को हरण करछे मु काली जाई तारी कथा बुझुछि बुझ जुआनी ये ता सासू को बुझा बुझी करू किछ कଳି झगड़ा करूनी झो देइछे गोटे काम करू जे ता सासू न मानला दी तीनटा देखि पाड़ी दऊ तीनटा पाड़ी ना चारटा पाड़ी चारटा पाड़ी हम देखि पाड़ी दऊ एक कथरे साबाड़ हो जो हम किंतु जीबिनी मु गले बहुत खर्चांत आसीबो ना बुझेलुनी तू से मंदाकिनी हर बस काली तू पळै मु नै तो छाड़ी देबी हैला मंगुसा दुकान छाड़ी दे तू पळैबी हां चल पड़ी बुसाद बुसांड चामुंडा काल भैरवी अरे मु फोन करथिल रे साडी चाट दे अडचू मार किंती कोच जप जप सुन अरुआ चाउल धूप मंदार सामग्री आनिक रख आउ गोटे एमसी रम खंबा आनिक थोइबू हाँ ए लोग मोर पिउनी गोटे आस्का फटी मुंडा चामुंडा काल भैरवी चामुंडा सुन ए जगह शैतान कब्जा रे अछि आज्ञा तेणु ए पाठ करिबा पई मते मो जगह ऊपर को जीवा को पड़िबो निशब्द निश्चल और सुनसान जगह सेटा मो जगह हबो बुझिलो चामुंडा चामुंडा तू एपटे का पका एपटे पका एपटे पका एटा कोन तू कोन जेटा मोर
କୋଠି କାଟୁନ ଏଠି କଣ ଛକି ସୁନ ଖେଳିବାକୁ ଆଇଛ ରୁହ ଗୁରୁଦେବଙ୍କୁ ଯାଇ କହୁଛି। ओम भूसुंडा चामुंडा काल काल कर काट काट चंडी बड़ा दौड़ान ओम भूसुंडा चामुंडा काल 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 बरबार की ताक देख ताक भूसुंडा चामुंडा काल काल को बिलास काल काल को बिलास काल को बिलास भूसुंडा चामुंडा काल काल को बिलास काल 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 को बिलास ଚାମୁଣ୍ଡା କାହାକୁ ଫୋଡୁଛ? तू कह किए कह ये काको आया ଏ ବୋଉ ओ भूसुंडा चामुंडा काल कपड़े काल ना कौन मसाले सहितलु ए तू कह एमिति काई करूचो ना सही किया गुदा माने सहितलु कहला ए ନଡ଼ିଆ ତେଲ ତୋର ଶେଷ ଅନ୍ତ ହେବ ବାଜା ତ ଆଲମଣ୍ଡ ଲଗେଇଛି କହ କାହିଁକି ଏମିତି ହଇରାଣ କରୁଛୁ କହ ତୁ କାହିଁକି ଆସିଛୁ ଏଠି ଚାରି ଦିନ ନାଳ ଝାଡ଼ରେ ମୁଁ ପଡ଼ିଛି ତାକୁ ପଚାରି ତାକୁ କଣ ପାଇଁ ଚାହିଁଛି ପାନ ଟେଫ ଭରି କରିଦେଲୁ ନବରତ୍ନ ତେଲ ଗୋଳ ବି ଦେଲୁଣି ଗୋଟେ ବାଉଁଶ କିଲା ବାଡେଇ ଦେଲୁନି ପୁଅ किस तू जाओ जाओ क्या है मत कहो ये देखो मम्मा ससुरा ତୋତେ କିଏ କହିଲା ଝିଅକୁ ବୋହୁ କରିକି ଆଣିବୁ ଅତି ଗରିବ ଘର ପିଲା ନିମ୍ନସ୍ତର ପିଲା ହେଲା କିଛି ବୋଲି କିଛି ନାହିଁ ବାପା ମାଆର ଗୋଟେ ଯୁଗରେ ସାରା କେଉଁଠୁ କ'ଣ ଗୋଟେ ସାରା ଧରିକି ପଳେଇ ଯାଉଛୁ ମନ ଇଚ୍ଛା ମୁଁ ଗୋଟେ ପୁଅ ପାଇଁ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ଝିଅ ରଖିଛି ନମ୍ବର ୱାନ୍ ଝିଅ କାଚ ଝିଅ ଟଙ୍କା ପଇସା ପ୍ରବଳ ନେବେ ତ କାମ କରି ଆସୁଛୁ ଆଜି କେମିତି କ'ଣ କରି ଶେଷ କରିଦେବା ଓକେ କ'ଣ କରିଦେବା ଶିଖିଦେବ ମାରି ଡବା ହେଇନି ହେ ବାପା ଏକ ଗୋଟେ ଭଲ ଝିଅ ମୁଁ ଦେଖିକି ଆସିଛି ଭାଇ ପାଇଁ କେମିତି କ'ଣ କରିକି ଆଗ ସଫା କର
ସଫା କର ତାପରେ ଦେଖିଆ ଏଇ ବାଇରିଟା ପୋତିଦେବା ଆଉ ପୋତି ଦେଇକି ତା ଉପରେ ଭେଣ୍ଡି ଗଛ ଲଗେଇଦେବ ସେ ଲୋକ ସେଠି ରିଜେକ୍ଟ ହେଇଯାନ୍ତି ବୁଝିପାରୁଛ ନା ତାଙ୍କୁ ମୁଁ ଟେକିକି ନେଇକି ଗୋଟେ ଖଟ ଖଣ୍ଡରେ ମୁଁ ପକେଇଦେବି ତମେ ଚାଲ ବାର ବର୍ଷର ଭିତରେ କାମ ସାରିଦେବା ପୁଅର ହଁ ନା କ'ଣ କହୁଛ ରୁହ ରାଜି ଆଗରେ ନ କହିଛନ୍ତି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁ ଏମାନଙ୍କୁ ଏମିତି ଶାସ୍ତି ଦେଇ ଚାଲୁଥା ଭୁସୁଣ୍ଡା ଚାମୁଣ୍ଡା କାଳ ଭୈରବୀ ମା ଯା ତତେ ମୁଁ ମୁକ୍ତ କଲି ତୁ ମରିବୁ ତୁ ଭୁଲ କରିଛୁ ତୁ ନାରୀ ନିର୍ଯାତନା ଦେଇଛୁ ଏ ସମାଜ ପାଇଁ ତୁ କଳଙ୍କ ଯା ଚାଲି ଯା ତୁ ଭୁସୁଣ୍ଡା ଚାମୁଣ୍ଡା ତୁ ମରିବୁ ତୁ ତାର ଶବ ସଂସ୍କାର କରିବୁ ତୁ ତୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବୁ ସାରା ଗାଁଟା ଯାକ ବୁଲି ତୁ ନବବଧୂ ହତ୍ୟାର ସତ୍ୟ ଘଟଣା କହିବୁ।